नहीं, नहीं, विकास इयां कोनी के सके। मने ध्यान छे थे मारा सूं मजाक कर रिया छो। विकास तो मने इयां केचो, भाई मम्मी मने घरां की खूब याद आवे छे, मारी पढ़ाई पूरी हुई पछे मैं घरां ने रूंला। ये विकास अब पहले वालो विकास कोनी रियो। वो आपका पुराना दिन भूल गो। पहली बीको बींडे मन कोनी लागे छो, पण अब लागबा लाग गो। वो आपकी मनपसंद की छोरी सूं ब्याव कर रियो छे, अर अब बींडे ही रेलो। हैं? ब्याव भी कर रियो छे? अजी रामा री, फिर आपणो काई वेलो? आपणो बुढ़ापा को सारो कुण छे? आपां ई बात ही खिंदाया छां काई बीने विदेश में? आपणा बारा में अत्ती सीक भी कोनी सोच्यो बो। आपां बीने विदेश खिंदाया छां के जणा काळजो भरिया छो, पण फेर भी काळजा माळे भाटो मेलर बीने खिंदाया कि 5 साल की तो बात छे, थोड़ा दिन पढ़ लिखर वापिस आ जायलो। पण आज बीका विदेश में उल्टो जाबा सूं फेर मारो काळजो भरियायो। जी टेम माळे तो आपां आ सोच दिल ने तसल्ली दे लिया छां कि थोड़ा दिन में उल्टो आ जायलो, पण अब वो कदे ही उल्टो कोनी आवे। अब कियां तसल्ली द्यां? अजी, मारो मन इयां के रियो छे कि विकास आपणी साथ इयां कोनी कर सके, वो जरूर आपणे कने ही उल्टो आवलो। थारो मन कोनी के रियो, एक म्हाकी ममता के री छे, पण बीके सामने म्हाकी ममता की भी कोई कदर कोनी। आपां बी ताणी कत्ता ता बड़ा सपना देख मेल्या छां, पण वो आज सारा सपना ने उजाड़ गो। बीने गया बाद में मारी एक एक मिनट भी एक एक साल की जियां गुजर री छे। वो गयो जणा मारो गळो भीज जातो के तो ऐता दुख तो कोनी देखणा पड़ता के। अजी विकास याण को कोनी, मने तो यां लागे छे बा छोरी बहका दीदी के बीने। एक खुद की औलाद को दोष दूसरा ने देबा सूं कोई मतलब कोनी। बहकाबा ताणी विकास अब कोई टाबर थोड़ी छे, बीने ध्यान कोनी काई, आपां बीने पढ़ाबा ताणी कत्ता दुख पाया छां। याद कर विकास पहली तने काई केचो कि माँ मैं थारा पसंद की बीनणी ल्याऊंला। अरे ब्याव करबा सूं पहली एक बार भी तने पूछ्यो काई? मैं तो बीने समझायो भी खूब छो कि विकास मारा बारा में भी न के तो कम सूं कम थारी माँ का बारा में तो सोच, पण वो थारा बारा में भी कोनी सोच्यो। अजी वो क्यों करियो आपणी साथ इयां? बीने आपणो दुख थोड़ो सोक भी कोनी दिख्यो काई? बीने आपणो दुख अबार कोनी दिखे, आपां ई दुनिया में नी रेला के जणा दिखेलो। मने तो अब पछतावो हो रियो छे कि आपां बीने पढ़ाया के जत्ता का आपणी बेटी ने ही पढ़ा लेता। काई कोनी करया आपां बीके लिए। हमेशा आ सोचे छां कि थोड़ा दिन बाद में बेटा को सारो हो जायलो। पण देख आपणी किस्मत, सारो देबाली उम्र में वो मने खाट पकड़ा गो। कुण की नजर लाग गी जो घर बार उजड़ गो मेरो रे। ऊपर आला एक बात बता, क्यों दुश्मन बण गो मेरो रे। मैं कुण को काई बिगाड़्यो छो, असो हाल हुयो क्यों मेरो रे। छोरा, यां माथो पकड़ कंडे बैठो छे तू? माथो पकड़ बैठबा सूं काई कोनी हुवे। अब गई तो गई मालजादी, 2-4 दिन बाद में वापस आ जाएली। अरे डोकरी, बीकी चिंता कोनी मारे, मारे तो आ चिंता छे कि अगर बा 2-4 दिन बींडे रेगी की तो 100% क्यूं ना क्यूं गड़बड़ कर देली। अरे तो बाळिया, अब आपां काई करता तो? बोल, बा मालजादी थारा सुसरा के चिपक ही गई। अगर बीके सामान क्यूं केता तो थारा सुसरा ने शक हो जातो आपणा माळे। 2 दिन री आबा दे बीने, 2 दिन पाछे जार उल्टी लियाजे। अरे बा 2 दिन में ही क्यूं गड़बड़ कर दी जणा रे, अगर बा क्यूं गड़बड़ कर दी गई तो सगाई टूट जाएली, अर फेर मैं तो रे जाऊंला लटकतो ही। आ ई बात छे तो फेर तू एक काम कर, जार बीने आज की आज ही उल्टी लिया। हूँ, इयां ही लिया, बींडे जार बाने केऊंला कांई, क्यूं र क्यूं बानो तो होणो ही चाहिजे बीने उल्टी लेर आबा को। अरे तू आ खे दीजे भाई ईंका माँ बाप आयोड़ा छे ईंसूं मिलबा ने, फेर बे क्यूं ही सवाल जवाब कोन करीला, राजी राजी खिंडा दीला। हाँ डोकरी, इयां तो वे जाए, नी अगर बा बींडे 10-5 दिन भी रुक गई तो क्यूं र क्यूं इयां की बात तो खे देली जिसूं आपणी सारी पोल पट्टी खुल जाएली। पोल पट्टी तो भाया को थारो सुसरो बी मैरिज सर्टिफिकेट ने पढ़ लेतो होगे तो सारी खुल्योड़ी छी। तू तो जा अर क्यूं र क्यूं गोली देर वापस लिया बीने। चल तो बा क्यूं गड़बड़ करे के जिसूं पहली लियाऊं सूं मैं बीने। भाई साहब, एक बात छे, बहुत बढ़िया रिश्तो मिल्यो छे। कोई अगर यान को रिश्तो है तो मारी बाई तणी भी देखज्यो। आगला बहुत बढ़िया आदमी छे। अरे देख लेला यार, हाल तो तेरी बाई छोटी छे। हाँ जी ब्याई जी, राम राम सा। राम राम सा। आओ बैठो। बताओ ब्याई जी, मैं थाने याद कर रियो छो और थे आगा। अयां मान ल्यो थाने देख कर तो जीव ही खुश होगो। और सुणाओ, घरां सब बढ़िया? हाँ ब्याई जी, सब बढ़िया छे। थे सुणाओ। अजी ब्याई जी, मांके भी मौज छे। मांके तो घर का के सबर ही कोनी। सगाई होता ही ब्याव की तावळ करबा लागा। अब थे ही बताओ ब्याई जी, अयां जल्दबाजी के मायने ब्याव कियां होवे? पावणा ने छुट्टी मिले जणा ही तो ब्याव होवे के। अजी ब्याई जी, कांई हुयो, अयां उदास कियां होगा? थे तो कांई बोल रिया ही कोनी। ब्याई जी, बोलबा लायक हुआं जणा बोलां के, मांकी तो थांसूं नजर मिलाबा की हिम्मत कोनी हो री। म्हे बहुत शर्मिंदा छां। क्यों ब्याई जी, यानी कांई बात हुई? ब्याई जी, थाने जुवारी देर आया बाद में विकास आयो छो, अर वो विदेश सूं अकेलो कोन आयो, बींकी साथ एक छोरी भी आई छी। छोरी? हाँ ब्याई जी, अर अब विकास बी छोरी की साथ ही ब्याव करेलो, अर अब वो कदे इंडे कोन आवे, हमेशा विदेश ही रहलो। हैं? भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, नंदू जी यार, वो पाणी पकड़ाजो। भाई साहब, भाई साहब, हिम्मत राखो भाई साहब। ब्याई जी, ब्याई जी, कांई हो ब्याई जी? ब्याई जी, ब्याई जी, ब्याई जी उठो, ब्याई जी आंख खोलो। ब्याई जी हिम्मत राखो। भाई साहब, भाई साहब। ब्याई जी उठो। ब्याई जी। ब्याई जी हिम्मत राखो। अरे राजी राजी आ, बींडे की नौटंकी थोड़ी करी आ मालजादी। अरे यार राजी राजी आबा आली छी कांई, इंडे की जियां ही बींडे नाटक कर री छी। तो तू क्यों लेर आयो मने इंडे? वो आदमी कत्तो बढ़िया छो, कत्ती तो मिठाई दिरायो मने और कत्ती चीजां दिरायो। मैं तो बींडे जाऊंली वापस। ये वापिस जाबा का तो सपना ही छोड़ दे। वो तो जी टेम आले मैं मारा सुसरा के सामने क्यूं बोल कोन सक्यो, नहीं थारो जी टेम आले ही ताबीज भर देतो। जणा ही तो मैं इंडे रियूं कोनी। थे तो मने डरपा राखो छो। अरे बे तो मने राजी राजी राखे छे। बांके एक छोरी भी छे, और बहुत चोखी छे। मने खूब सारी चीजां भी दिरा ली थी। ये चीज तो थारी काढ दूंला अगर दोबारा घर के बारणे पग भी मेल दी तो। अर बी मारा सुसरा के सामने ज्यादा तीन पांच करी गई तो जी दिन करे छो बीसूं भी बुरी करूंला। अब तो थे मारे हाथ ही कोन लगा सको, नहीं बी आदमी बुलार थांको इलाज करा दूंली मैं, क्योंकि वो आदमी मने ये कह्यो छो कि बेटा तने कोई भी परेशान करे तो मने फोन कर दीजे, और देखो वो खुद का नंबर भी दियो छो। अच्छा, जणा वो तने आपका नंबर दियो छे, तू बीने फोन कर देली। अरे म्हे बावळा छां जो इंडे बैठा बैठा देखांला। अब कुण ने करेली फोन? कत्तो खराब छे तू, नंबर क्यों पढ़्यो? अब तो मैं बी आदमी ने जार केऊंली कि तू मने परेशान कर रियो छे। ये कड़े जाएली, चुपचाप बैठ जा। डोकरी, आपां ही मदकी करे छा के, जी अदकी ने भूल गया। तू एक काम कर, मांयने सूं रस्सी लेर आ, जो ईने बांधां, फेर ईंको ढंग सूं ताबीज भरांला। छोरा, तू मने रस्सी सूं मत बांधजे, नहीं अबकी बार वो आदमी आवलो, बीने मैं कह दूंली, तो वो भी तने रस्सी सूं बांधेलो फेर। हाँ, बांध दे, तू तो खड़ी है। 2 मिनट भाग्या, बांध दी नी। छोड़ दे, म्हारा हाथ के दर्द हो रहे छे। यान का काम ही कांड करे छे पेली, ये बांध। छोड़ दे छोरा। पकड़ मेली, तू बांध दे, जब दे बांध। ये बाहर मेलूं छूं कान वाला, अणी राखला हाथां ने। छोड़ दे। खोल दे, खोल दे, म्हारा हाथ के दर्द हो रहे छे। ये दर्द वर छे तो फेर यान का काम करे ही कांड छे। अब बता, अब भी जायली कांई बींडे? हाँ जाऊंली, और कदी उल्टी कोनी आऊं। डोकरी हाल ताणी तो कोनी आई के अकल ठिकाणे, चाटा खाई ए आवली। बता, बता, अब भी जायली कांई? जाऊंली, म्हारे पेली कितना दर्द हो रहे छे और म्हारे चाटा और दे रहे छे तू। डोकरी, रस्सी बळगी पण हाल ताणी बळ कोनी गयो। अत्ता चाटा खा ली, फेर भी बा की बा बात कर री छे। तू एक काम कर, मांयने सूं तार लेर आ। नहीं, नहीं, तार मत लेर आजो, मैं कठी कोनी जाऊं, एड़ी रूंली। तो फेर कांडा बकवास कर री छे? छानी मानी ऊभी रही रे, नहीं पेली करे छा बीसूं भी बुरी हालत करांला थारी। जाय लिया बापड़ी। और जाएगी नहीं कदे। दुविधा में फंस गई, कुछ कर नहीं सकती मैं, जीना भी नहीं चाहती, पर मर नहीं सकती मैं। था जिसको प्यार किया, निकला गद्दार पिया। दुनिया का सामना और अब कर नहीं सकती मैं। छोरा, तू यहीं बाहर गोडो कर ली रे, ईकणी तो ध्यान दे मत। अरे आपणा तो ब्याव की तैयारी करे, काल का ही पीला चावल होगा थारा। अरे तैयारी ताणी आपां कांई समझां छां रे, मैं देखां पंडित जी ने फोन करी इंडे ही बुला ल्यूं छूं, जो पर्ची लिखा जायलो कि कांई कांई सामान चाहीजेलो। ब्याई जी, हिम्मत राखो, अत्ता हताश मत वो। थांसूं ज्यादा सदमो विकास का बापू के लाग्यो छे। ब्याई जी, अब म्हे गांव में कयां मुंडो दिखावांला? पूरा गांव में ध्यान छे कि म्हे म्हाकी बाई की सगाई थाके कर मेल्या छां। ब्याई जी, म्हे थांकी बात समझां छां। म्हाकी तो थाने आ बात बताबा की हिम्मत ही कोनी व री छी, पण फेर आज देख्या भाई, एक न एक दिन तो सच्चाई बताणी ही पड़ेली। अजी तो ब्याई जी, जुआरी दिया जी टेम माळा कोनी दिख री छी कांई थाने आ चीज? जी टेम माळा तो बे ब्याई जी आ खे रे छा कि म्हारो छोरो म्हारा फैसला के खिलाफ कोनी जाए। ब्याई जी, आ बात ही तो म्हाके समझ में कोनी आ री। नहीं विकास विदेश गयो छो, जीसूं पेली आपका बापू की छोटी सी बात भी कोनी टाळे छो। नंदू, पहले की बात अलग छी। अब वो डॉक्टर बण गो के जणा खुद का फैसला खुद लेबा लागो। माँ बापां की इज्जत की कोई कदर कोनी बीके सामने। अजी तो ईके मायने बा ब्याई जी की भी गलती छे। टाबर अगर गलत रस्ता माळा जा रियो छे तो बीने समझायो भी जा सके छे। ईको मतलब है कोनी वे कि सगाई तोड़बा ने आ जाओ। अजी ब्याई जी, खूब समझायो छो काको बीने, पण वो काका की बात मान्यो ही कोनी। अजी तो राजी राजी ना समझो तो धमका भी सके छा। टाबर म्हाके भी छी, जिंडे खे द्यां बिंडे बैठे री छी। ब्याई जी, रिश्ता मन सूं बणाया जाए छे अर मन सूं ही निभाया जाए छे। यां जोर जबरदस्ती सूं बणाएड़ा रिश्ता ज्यादा दिन कोनी चाले। यां मान ल्यो भाई, काको विकास ने धमकार थांकी बाई की साथ ब्याव करा देतो, पण फेर पाछे कोई बात हो जाती जणार बीमूं उल्टी ज्यादा बदनामी होती। अर ब्याई जी, बदनामी की साथ साथ थांकी बाई की जिंदगी और बर्बाद हो जाती। ब्याव हुयां बाद में रिश्तो टूटतो के तो बा न तो ई घर की रहती, न बिगड़ गी रहती। अजी माँ की छोरी का बारा में सोचता थे तो सगाई कोन तोड़ता। जिंदगी तो अब भी बर्बाद ही छे बीकी। ब्याव सूं पहली दाग लगा दिया। अब चावांला जियान को रिश्तो मिललो कांई बी तणी? अजी ब्याई जी, मिल जाएलो बी तणी तो। बा तो कन्या छे, कोई माथा के लगा लिया जाएलो। हाँ, थाके खेबे लिया जाएलो। कोई दूसरी जगह सगाई कराला जणा बाका माथा के मायने आ चीज कोन आवली कांई कि छोरी के मायने कोई कमी छे, जणा ही पहले वाली सगाई टूट गई। नहीं छोरियां ने कुण छोड़े छे आजकल? ब्याई जी, अब कांई कर सकां छां तो, इके मायने न तो थे क्यूं कर सको अर न मैं क्यूं कर सकां अर न छोरा को बाप क्यूं कर सके। काको तो बापड़ो बहुत शर्मिंदा हो रियो छे। अजी तो थाके शर्मिंदा होबा सूं कांई हो छे? म्हाकी तो इज्जत की ऐसी तैसी होगी कि अब म्हे तो गांव में कोई ने मुंडो दिखाबा लायक ही कोन बच्या। ब्याई जी, थाकी साथ जो भी हुई होगी, बीके लिए म्हे माफी मांगां छां थासूं। अजी तो अब माफी मांगबा सूं कांई होलो, म्हाकी तो सारी खुशियां माथे पाणी फेर दिया। म्हाके तो इंडे सारा बहुत खुश हो रिया छा कि म्हाकी छोरी को ब्याव डॉक्टर सूं होलो। पण ब्याई जी थे बहुत गलत करया छो म्हाकी साथ। अब म्हाने तो यो भी कोन ध्यान कि सगाई छोरो कोन राखबो चावे, छोरा को बाप कोन राखबो चावे। अजी ब्याई जी, अयां क्यूं कह रिया छो? छोरा को बाप क्यूं कोन राखेलो रिश्तो? वो तो बेचारो बहुत खुश छो ई रिश्ता सूं, जणा ही तो था कने जुआरी लियो छो। तो जुआरी लिया पाछे लालच आगो होलो, छोरो डॉक्टर जो बणगो, घणा ही रिश्ता आ रिया वेला। कोई स्कॉर्पियो देबाळो आ रियो होलो और कोई फॉर्च्यूनर देबाळो आ रियो होलो। अर म्हाको कांई छे, म्हे तो गरीब आदमी छां, म्हाकी टाइम पास करा।